सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। लाठी भांजला के बाद आखिरकार सरकार झुकल। बीपीएससी के पीटी परीक्षा अब एक दिन 21 तारीख के लेल जाए। उन्हें पूर्व कानून मंत्री कार्तिक कुमार उर्फ मास्टर साहेब के अपहरण मामला में कोर्ट अर्जी खारिज कर देलक। झारखंड विधानसभा के विशेष सत्र 5 तारीख के बोलावल जाए, जेकरा में मुख्यमंत्री हेमंत सोरेन बहुमत साबित करतन। मिराज और जगुआर के जगह अबले तेजस। देश देशांतर मगहिया दलान अपन 19वां कार्यक्रम में काव्य संध्या के आयोजन कैल, जेकर अध्यक्षता डॉक्टर मिथिलेश और संचालन आचार्य गोपाल जी कैलन। झारखंड में 1 सितंबर से पुरान पेंशन योजना लागू हो जाए। बिहार में साइकिल, छात्रवृत्ति और पोशाक राशि लेल 75% उपस्थिति अनिवार्य कर देवल गेल। कोर्ट कहलक नगर निगम कर्मी तत्काल हड़ताल खत्म करथन। जदयू नया नारा देलक, आश्वासन न सुशासन। ऊंट के मुंह में जीरा लेखा 100 रुपया सस्ता हो गए व्यावसायिक सिलेंडर। किउल रेलखंड पर 20 किलो चांदी और 350 ग्राम सोना के साथे एगो तस्कर के पुलिस कैलक गिरफ्तार। ददन पहलवान समेत 10 गो के चुनावी रंजिश मामला में कोर्ट सुनौलक 2-2 बछर के सजाए। एनआईए दाऊद इब्राहिम पर 25 लाख रुपया के इनाम रखल है। द्वितीय विश्व युद्ध के नुकसान लेल जर्मनी से मुआवजा मांगलक है पोलैंड। भारतीय मूल के ऋषि सुनक के भाग्य के फैसला आज, कहे से कि इंग्लैंड में पीएम पद के फैसला आज होए। बांग्लादेश के प्रधानमंत्री शेख हसीना 5 तारीख से 8 तारीख के बीच भारत के यात्रा पर रहतन। पाकिस्तान में बाढ़ से अबले 1100 आदमी के जान चल गया। जापान के तरफ बढ़ रहा है चक्रवाती तूफान। लोहा के खंभा पर गया जी में लगावल गए करंट निरोधी कलर। फाल्गु नदी में बनल रबर डैम में नहाए के क्रम में एगो युवक लापता हो गए, 2 युवक के कैसू बचा लेल गए। नया पेंशन लागू करे लेल कर्मी सभे काला बिल्ला लगा के कैलन काम। मगध विश्वविद्यालय में कर्मी सभे तक जड़लन ताला। और अब कुछ खेल के समाचार। एशिया कप में श्रीलंका बांग्लादेश के हरा के सुपर 4 में जगह बना लेलक। बांग्लादेश के साकिब T20 में 6000 रन के साथे 400 विकेट लेवे वाला दुनिया के पहला खिलाड़ी बन गया। यूएस ओपन में कोंटेविट के हरा के तीसरा दौर में पहुंच गया सोरेना विलियम्स। इलेतन यही मैच के बाद संन्यास। राष्ट्रीय कबड्डी बालिका चैंपियन के उद्घाटन मुख्यमंत्री नीतीश कुमार कल का। पहलका मैच में बिहार जम्मू कश्मीर के हरा दिलक। जहां तक मौसम के सवाल है, आसमान में बदरी है, पानी वर्षा भी है, बाकी देरी तक न रुके, माने सुखाड़ के स्थिति बनल है। चली चली अपने सभे के एक बेर फिर से भुलेटन काका के राम राम।